चल गई बना देना था एक बार कभी लगाऊं फिर ना उठना रुको फिर लगाओ तनी। हेलो यार फोनमा काहे ना उठावत बड़ा पता बताओ कि हमके कितना चिंता बा एकदम। अच्छा ये बतावा तोहरा से जाने ला ना कि तोहरा से ना बतियाई ना तो हमार मन दिल तंचियो ना लागेला एकदम। मरद तोहरा से बतियावे के पाछे का पापड़ बेले के पड़ रहे तोहरा के पता बा। भेजनी है दवाई लियावे के लेकिन भइल तो हमार कुछ नहीं खे। नहीं नहीं चिंता मत कर कुछ भइल नहीं खे बा एकदम ठीक बनी हम। हाँ तोरा से बतियावे खातिर बस झूठो के भेजले बनी दवाई ले उन्हें फेंक देम क्या रख देम मुई तेरे को काम करी। ये हमर करे जा बोला ना तुम्हारा बिना दिल ना लागत बा। ये मर्द के बात छोड़ा ना पहले तू अपन बात बतियावा। मर्द के तो खुदे बेवकूफ हम बनावतनी तब का जहिया दवाई लेके आई हन तम फोन दवाई लेके तो फोन हम काट देब ठीक ना। ते एकर मतलब समझ लिया कि वो आ गई ना नाटक पढ़ती है हाँ अरे हमर करे जा नैहर में आइब ना तो तोहरे से मिले आइब एकदम ठीक है गईल मीठे बा की तीत। हाँ तोहरा बिना हमार मन नहीं खिलागत मन करता कि चल एकदम तब कर तोहार कहाँ प्यार एगो एक और प्यार तोहरा प्यार के आगे एक और प्यार फीका बा। आज तक एकदम रोग में ठीक आई लव यू हमार राजा जी और करेजा। हाँ हाँ हरा बहिनी का माँ हाँ। हमारा के भेज के दवाई के झूठी के तरफ कुछ नहीं के चुम्मा देता दे हम हूँ और अब ढेर नहीं ठीक ना। दे दो का दिक्कत बा। रवा के चुमा देवे के प्रैक्टिस करत रहनी है। हमारा के चुमा देवे के तीन प्रैक्टिस कर रही आई लव यू जान हमरे कहत रहलो का ये मम्मी ले बतिया तरनी हो। अच्छा मम्मी आई लव यू कहत रहले तारा के ना लड़का है कि लड़की मम्मी हैं काहे फोन कटल जाता है केरल है तर तबीयत खराब है ना पेट दुखाता है दवाई तो नहीं बा ठीक हो जी एकदम तो दी हैं दवाई तो ले बनी कि अब समझा कि कबो जिंदगी में रोगे ना होई अब पेट में हो जा काहे कि ढुकी एकदम सब सही हो जाई तोहरा बहनी का तोरा पेट दुखाता रे तेरा पेट दुखाता के करा के हाँ हाँ स्वर्ग में का भइल बा कुछ ना ये भइल बा ना कुछ नहीं के भइल। आई लव यू जान हेने कहाँ जाता लू का कहता लू हो कुछ ना आई लव यू जान भरमौले बड़ो हमरा के ना मेहर मऊ का पूछले बड़ो तीरिया चरित्र पढ़ाओ तलू रगो तो मारा दे मेहर मऊ कहाँ बनी तीरिया चरित्र पढ़ाओ तलू ओकरा के दवाई के भेज के आ जाना तो तोहरा से बतियाई ना तोहरा के ना देखी ना बात के त बेच माई घोड़ा टोटल नहीं गलती हो गई माफ कर देना अब बड़का गलती काका दुखत ल कुछ ना कर हयो ना कुछ ना खाए के दवाई लेके आइबन पेट को ना मुझे गलती हो गई मुझसे का निक नहीं की हो तोरा के कुछ नहीं की करत
ये खाली कहतली साला दौड़ल हम जातन लियावे दवाई हमर मेहरा रुको कुछ होके मत आ तू बाली की दूसरा से बतियावतली हैं जवन औरत के बियाह हो जाला पराया मर से बात न कर सकेले आ न ताक सकेले आ तू तू काय कर निर्णय बा का फैसला करी अपना नैहर जइबू कि अपना यार के जइबू बोल अब रंगे हाथे पकड़ा रउआ के रब हम ना जाइब कतई काहे ऐसन करतूत होत रहल हम ना होई कान धरे तनी कान धरतनी मोबाइल हमरा के चाहिए काहे ना होई नहीं बतियाव खूब ना अब ना जाए चलो दवाई के डॉक्टर के हैं दो चार को सुई दिवा दी ना अब ना कुछ ना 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 मार दे पीठ मारते सुख सुखवा मरद मत बुझिए जल्दी चल घर में चल आज के बाद तारा दवाई बीरो बंद तो घर में कैसे तारा रोग चलता है यही खातिर रोग होता ना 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 मार मत फोड़ दे पीठ चुतिया बनाओ चलो चल अभी घर में भाड़ा उतारता